हॅलो चेक. हॅलो चेक. तर हे असले मस्कोचे महिला मंडळ कशा जोरात टाळ्यो जावपाक जाय महिलां खातीर. सगळ्या भाविकांक विनंती आसा की तुम्ही जर व्यवस्थित शिस्तबद्ध उभे रावले जाल्यार एक से बडकर एक रोमटामेळ तुमकां पळोवपाक आस्वाद घेवपाक मेळटलो. तुमकां सगळ्यांक विनंती आसा की प्लीज तुम्ही आमकां सहकार्य करचे, रस्त्यार येवचे न्हू. एक से बडकर एक ग्रुप हांगासर आपले आपले रोमटामेळ परफॉर्म करपाक तयारीन आसा. तुमच्या सहकार्याची गरज आसा. सगळ्यांक विनंती आसा की तुम्ही सगळ्यांनी रस्तो क्लियर दवरचो, रस्त्यार येवचे न्हू प्लीज. रिक्वेस्ट तुमकां सगळ्यांक. तशेंच हांगासर दोन कडेन परफॉर्मन्स जाता. हांगा फुडें आनी एक प्लॅटफॉर्म आनी सिटींग अरेंजमेंट केल्लो आसा. लोकांनी सगळ्यांक मोबिलायज जावचे. हिंदवी स्वराज्य देववाडी शिगमोत्सव समिती मातशे परफॉर्मन्स करीत करीत फुडें येवपाचे. तुमचे टाइम लिमिट 10 मिनटां आसा. हॅलो चेक. सगळ्यांक विनंती करता रोमटामेळ स्वराज्य फुडें येवचे. देववाडी शिगमोत्सव समिती रिक्वेस्ट तुमकां की टाइम वेस्ट करचो न्हू. एक पर्टिक्युलर स्टेप असता येणार रावता. हॅलो परफॉर्मन्स करीत करीत मातशे फुडें येयात प्लीज. हिंदवी स्वराज्य देववाडी शिगमोत्सव समिती आणि हे परफॉर्मन्स तुमचे फुडें पर्यंत चालू आसूनी फुडें जजिंग चालू आसतलें. काही लोक परफॉर्मन्स पळोवपाक फुडें तुमचे हातुरलेले आसात. एका जाग्यार न रावता परफॉर्मन्स करीत करीत फुडें येवपाचें. टाइम स्टार्ट जाल्लो आसा. तुमचो टाइम स्टार्ट जाल्लो आसा. परफॉर्मन्साक सुरवात करची. जजीस प्लीज नोट.
सध्याच विनंती करता सगळ्या लोकांनी ज्यांनी रस्ते वयचो पुण्यप्रताप जाऊन असा सुयोग शिगमोत्सव मंडळ आडपे आगापूर सगळ्या स्पर्धकांना विनंती करता की टायमातले बंधन सगळ्यांनी पाळचे. तुमच्या मुखार येता सुयोग शिगमोत्सव मंडळ आडपय आगापूर ज्योतिषांनी माझी नोंद घेतली. पुढले स्पर्धक असा सुयोग शिगमोत्सव मंडळ आडपय आगापूर स्पर्धक क्रमांक 3 परफॉर्मन्स करीत करीत माझे पुढे यात प्लीज. हांगा व्हडले गॅप आसा माझे फुडें यात. परफॉर्मन्स करीत करीत माझे फुडें यात. परीक्षण दोन कडे जातले हांगा आणि पुढे दोन्ही कडे तुम्ही परफॉर्मन्स करपाचे. माझे परफॉर्मन्स करके पुढे यात. सुयोग शिगमोत्सव मंडळ वांगड्याकडे विनंती करता की माझे परफॉर्मन्स करीत पुढे यात प्लीज. कृपया टायमाचे बंधन पाळचे. तुमचा टाइम लिमिट असा 20 मिनिटं.
परीक्षेला स्वच्छ राहते श्री शिवशक्ती मंडळ आल्त बोरवली स्पर्धक क्रमांक 4 जजेस प्लीज बोर्ड पुढले स्पर्धक जाऊन असतात श्री शिवशक्ती मंडळ आल्त बोरवली स्पर्धक क्रमांक 4 माशी हळूहळू माशी पुढे या प्लीज पार्टिसिपंट नंबर 4 श्री शिवशक्ती मंडळ ऑल समिती परवळी परभणी शिग्मोत्सव समिती तुमच्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतात स्पर्धकाकडे विनंती करता की तुमचे परफॉर्मन्स तुम्ही बेगोबेग सुरुवात करते आणि हळूहळू तुमचे परफॉर्मन्स करीत पुढे येते हांगा 2 कडे परीक्षा जावपाचे आसा हांगा आनी फुडें दोनूय कडे जजींग जातले न दमता फुडें वचपाचे शिवशक्ती मंडळ आल्तो परवलच्या वांगड्यांना विनंती करता की त्यांच्यानी आजच्या स्पर्धेच्या स्पर्धेक सुरुवात करची आल्तो बेटिंग तुमकां वेळेचे बंधन हांगा 20 मिनिटां आसा 20 मिनिटां भितर तुम्ही परफॉर्मन्स करपाचे मातशें फुडें येयात
तरी सगळ्या भाविकांना विनंती करते की सगळ्यांनी रस्त्यार येऊन असे सहकार्य करचे ग्रामटामे तुमकां सगळ्यांक व्यवस्थित पळोवपाक मेळटले तुम्ही जर अशी गर्दी करीत जाल्यार सगळ्यांक त्रास परफॉर्मन्स करपाकूय मेळपाक ना सगळ्यांनी तुमकां विनंती की लोकांनी सगळ्यांनी स्प्लीट जावन गर्दी करची न्हू दोन कडेन परफॉर्मन्स पळोवपाक मेळटा पंडात डोंगरी शिल्पोत्सव समिती विनंती करता की त्याच्यानी आपला परफॉर्मन्स करता पुढे मुखार येऊन परळी शिल्पोत्सव आयोजित फुडलो रोमटामेळ डोंगरी शिल्पोत्सव समिती विनंती करता की त्याच्यानी परफॉर्मन्स करता पुढे पावला घालची हॅलो पुढले स्पर्धक असा स्पर्धा क्रमांक 5 डोंगरी शिल्पोत्सव समिती डोंगरी मागता की त्यांच्यानी पुढे येऊचे समितीच्या वांगड्याकडे मागता की माचे पुढे येऊचे परभणी शिल्पोत्सव समिती तुमच्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत करता आता जी स्पर्धा चालल्या ती रोमटामेळ स्पर्धा आणि तुमच्या मुखार सादर करता डोंगरी शिल्पोत्सव समिती डोंगरी स्पर्धा क्रमांक 5 परीक्षकांक जजांक विनंती करता की त्याच्याने त्या स्पर्धकाची नोंद घेवची डोंगरी शिल्पोत्सव समिती सगळ्या मागण्यांक आम्ही विनंती करता की त्यांच्यानी आपल्या परफॉर्मन्साक सुरुवात करची तुमचे टाइम लिमिट असा 20 मिनिट 20 मिनिटांमध्ये तुम्ही तुमचे परफॉर्मन्स दाखवपाचे दोन गडे हांगा परीक्षण जातले जजिंग दोन गडे जातले पुढे तुम्ही तुमचे परफॉर्मन्स दाखवचे पडटले तुमच्या मुखार फुडलो स्पर्धक येतात डोंगरी शिल्पोत्सव समिती डोंगरी स्पर्धा क्रमांक 5 टाइम लिमिट 20 मिनिटां हांव स्पर्धकांक विनंती करता की तुम्ही तुमचे परफॉर्मन्स सुरुवात करची तुमचे टाइम स्टार्ट जाल्लो आसा
पराकाष्ठा करून हांगासर प्रत्येक शिगमोत्सव वांगडी हांगा आपली कला सादर करता. सगळ्या कलाकारांक परवरी शिगमोत्सव समिती तर्फे सलाम. तुमच्या मेहनतीक तुमच्या कश्टांक आमचो सलाम. तर फुडले स्पर्धक जावन आसा श्री सातेरी दिसांनी शिगमोत्सव समिती धार बांदवडा पदक क्रमांक रावतावे 6. तुमच्या मुखार श्री सातेरी पिसांनी शिगमोत्सव समिती लहान बांदवडा रोमटामेळ क्रमांक 6 सादर करता. श्री सातेरी पिसांनी शिगमोत्सव समिती धार बांदवडा. परीक्षकांनी या स्पर्धकाची नोंद घेवची. हळूहळू पुढे येवपाचे. तुमचा टाइम स्टार्ट जाल्लो आसा.
शिमगोत्सव समिती आयोजित रंगमेळ्याचं नेक्स्ट परफॉर्मन्स श्री स्वरसाई शिमगोत्सव मंडळ म्हापसा बरे जोरात तयारी त्यांचे स्वागत करपाक जाय. एकदम व्हडलो पंगड आमच्या बार्देसांतलो. सगळ्यांक विनंती करता सगळ्यांची आमकां सहकार्य करचे. रस्त्यार येवचे न्हू प्लीज रिक्वेस्ट करता तुमकां.
तुमच्या मुखार येतलो तो श्री नवदुर्गा शिगमोत्सव समिती मडकय हांगासर पंगड आणि खेळातूच तो तुमच्या मुखार येवपाचो आसा. श्री नवदुर्गा शिगमोत्सव समिती मडकय यांचे आम्ही मनापासून स्वागत करता. परवणी शिगमोत्सव 2026 याच्यात काय म्हणते एका ठिकाणी लेडीज अँड जेंटलमॅन, give big applause for नवदुर्गा शिगमोत्सव.